तर तुमका सांगता कोरी वेळेच्या गावान ही गोळलेली चोकी आणि सांताना साक्रामेंत जोडून दोरी बांधलेली देवान आशीर्वाद तांचेर घालून एकवटाची बुनियाद बांधलेली एकवटार तांच्या दोग पुतांनीक एक दूध दिवन तांची बाग नेटोयलेली ते गायकूय क्रिस्ती धर्मान भितर हाडून बावतिस्माचो संस्कार दिलो पयल्या पुताक बेगी नांव दवरून जीव तांचो खोशेन भरलो दुसऱ्या पुताक रोयसन नांव घालून क्रिस्ती धर्मान भितर काडलो तिसरे तुवेक वेलेंजिया नांव दिवन धर्माचो पावंडो चोडयलो तिसरे तुवेक वेलेंजिया नांव दिवन धर्माचो पावंडो चोडयलो पांच तारीख एप्रिलाची 2010 तुमकां सगळ्यांक उगडासाची ही तारीख जावन आसा तुमच्या बापायच्या मरणाच्या दिसाची बापूय तुमचो स्वर्गार राजान आसा देवान उगडली दारां सोर्गीची जोगी बापूय तुमचो घरकार सांतानाचो फामील ताच्या मोगाची आयजी फामील तुकी बरीत आसा उगडास करून दिसारता बापोय फाटल्यान व्हडलो पूत सोंपलो आयज उगडा सांतींची येता आयज फामिलिये कातार करून कातार तुमकांच भेटोयता स्वर्गार राजान दोगूय आसा तुमी खुशाल आसात म्हूण सोजमोता स्वर्गार राजान दोगूय आसात तुमी खुशाल आसात म्हूण सोजमोता संवसारान बरें जिवीत जियेलो जायतो त्योक तूं परदेसार आसलोलो परदेसार सर्वीस करून घरदार तुजें तूं चलोयतालो
अकस्मात कॅन्सर पिडाक सांपडलो जायतो तेंप तूं कश्टवलो थोड्याच तेंपान देवान उगडास करून स्वर्गा राजान आपूण व्हेलो देवाचेर तुका चड भाव वाडतासलो देवाक निराधार केलो तुझ्या निमाण्या वेळार पासून गोंयच्या सायबाक भेट करून आयलो देवाचे कोशे पोरमोणे देवान तुका आपूण व्हेलो आयज स्वर्गा राजान तूं खुशाल आसा हो तुजे फामिलीचो आवडो आयज स्वर्गा राजान तूं खुशाल आसा हो तुजे फामिली